अब नली कुंवर जी के बुढ़ारी में प्यार भरल। हाँ अब ही तक प्यार में एगो लड़की से हाँ तो इनकर गर्लफ्रेंड जवन हिया हाँ दोसर कोनो थोड़े हिया ना हाय हे है जन बैठल भी है इहे हिया चेयर कलिया ए बुढ़ारी में प्यार करे वाला पहिल का इंसान देखा तनी जेकर नाम है कमलबास कुंवर। हां आई रे दादा ये दोनों के आता ना प्रेम हन। हां ये दोनों जन के आता ना प्रेम हो कि पूछी मत प्रेमे में हां इनकर नचनिया ऐसा एगो कुजागा है जगह से बाल उखाड़ के देली। हां कली की ये है मेरे ओर से गिफ्ट कुंवर जी। हां ई मर्दवा ओकर बालवा के ले हां आ चल गइले एगो सोनार लगे। हां जाके कहत रे कि ए भाई हई बाल जौन बा हां इतनी एकरा के बढ़िया ताबीज में भर द ऐसे के 12 बहुआ तनी रुको सोनार बेचारा 2 दिन 3 दिन के टाइम ले लेलस। हां सोचलस कि लगता कि कोनो महात्मा साधु संत के बाल हो का भाई। अब कुंवर जी के टाइम दिलस कि 3-4 दिन बाद आबो एकरा बाद तभी जी तारा के दे हो। आहिरे दादा 4 दिन टाइम लेलस एकरा बाद 4 दिन बाद गइले त सोनार भाई पूछत रे कि कुंवर जी ये जो आप बाल मुझे दिए थे किसी महान साधु महात्मा का बाल था का क्या? तो कहले कि नहीं ये मेरे गर्लफ्रेंड का एथी में का बाल था। अब ताही सोनार खिसी आलू कलस की रे कुंवरा इते पहले काहे ना बतौले रे हम ही जानत रहनी कि कोनो महात्मा के बाल ह हमनी के पूरा परिवार सुबह शाम धो धो के एकरा के पीहत रहनी है। हम इना सुन रहे जेगो नचनिया अपन बार का बार के दे देले रे दोनों बेरा बारवा के पनिया के धो धो के पिए लो। बताई बाहर जाना भोजन में पानी में मिल जाला ओकरा के लोग निकाल के बिगेला। आई कहतर कि बारवा के पनिया धोई धोई पियत रहे। इता हमारा 12 बार में अंतर होला 12 3 प्रकार के कहतर जे कौन बार 3 प्रकार के कैसन हाई हो 12 हां हाई हो 12 हो पूछ के हाई क कहिले झराला हाई मोछी पे हाथ फेराला एगो हाई हो 12 है तकरा के छू देब त हो जे हाथ धोके वो डिटोल से धोवे के पड़ी। अब प्रदुमन जी के जवाब देवे के पड़ी। हां अभी तक यहाँ के परदेसी हम कहते नहीं हाँ अब यहाँ के नाम से हम अवगत करावते प्रदुम्न प्रदुम्न एगो पंडित रहल एगो पंडित जी रहल कहाँ के रहल परसा गांव के छपरा परसा कारखा के लगी है बा संस्कृत से आचार्य भर ले। आ गए हमने के जवरा में एगो चौकी गांव बा झारा हिराने बसल बा। कहले जे हमसे कोई शास्त्रार्थ करने वाला है व्याकरण में बात कर सकता है कोई शास्त्रार्थ कर सकता है कोई। तो हमारा महेश पांडे तलवा में रहे कहले जे हम कर सकते हैं। ओ आओ तो करिए आ सौसे चौकी गांव वो जो लोग 7 फीट से कम के लोग ना लगा बंगाल से आवली से लोग आ सारी गांव अब घेरले बाजे पौड़ी संगे आज सहस्त्रार्थ होखे वाला बा टोन बना के पूछबा के पूछी महेश पड़े कॉलेज हम तो यही गांव के हैं रवा परदेसी से आइल बनी रौरे पूछी तो कह देता वो परसा वाला कि सरर रसौआ एक आगे का हुई बताओ। तो संस्कृत के बातें नहीं खन व्याकरण के बात बा। अब वो महेश पाने के बोलिए बन हो मुंह बवा हार गिले भइल हाला जो हमने के पानी हार गिले हमने के पानी हार गिले सभा बीच में बार कपार के छील दिहलो मोज छील दिहलो घरे गइले तो महेश पाने के एगो अनपढ़ भाई है सियाराम लोहेड़ा पंडित नाम
सियाराम लोहेड़ा कहले जी भैया ये दशा कहले जी बबुआ बबुआ जन्म भर संस्कृत से आचार्य कहनी एगो छपरा के परसा के आइल बा शास्त्रार्थ करे खाती हमरा से पूछ देले से कि सरर रसुआ के आगे का हुई बबुआ हम ओकर उत्तर ना देनी है भैया उतारा लायक ना रहल वो हमरा लायक रहल एक हफ्ता के टाइम दिया सौसे चक्की गांव जुटल अब फिर वो पंडित के संग शास्त्रार्थ होके गइल कौन सियाराम लोहेड़ा पंडित चक्की के कहले जे शास्त्रार्थ होगा ना लोहेड़ा बाबा कहले एकदम होई अभी होई पूछी रे वापस तो परिकर है ना कतड़ दे कहते कि सरर रसुआ एकरा आगे बोलो लोहेड़ा बाबा कहले कि चुप तोरा प्रश्न पूछे नहीं खेआव पहले ह फटक फटक फटकौआ जनरा के भाग तब ह डभक डभक डभकौआ तब हाड़ी पर से उतार के होला सरर रसुआ अब जानी जे सारी गांव चौकी कह जे रे पंडित जी हमनी के जीत गइले इनकर बार मुंडन करलो कहले जे मुंडन नहीं खे करे के इनकर लीलार के ज्योति कहतिया कि करे कई गो बारावा अपना छाती में ध दे बोलो नु तो दुगुना हो जाए बार छिलाई ना तनी रुक जाए सरकार के 1 मिनट बैठ जाइए जब बार ना छिलाई बार में के छिले के हां सारी गांव लड़कल लागल इनकर बार कपार है कपार में के कबार लिहलो आंखी के बरौनी नोच देहलो पपनी नोच देहलो अपना अपना रुपया में जाकर ध देहलो अउआ गिरल करत रे पहले को हरवाही गई रहे के जना उनकर मौके कर जे लड़ू के नाती बाबा के बार कबार के सारी गांव धनी हो गई अब तू जीवन भर हर जो अब वो दौड़ल जाता किनियो बारे नहीं खे तो पोछिटा खोलल उघार दिहल देखल जे पिछवरिया गोदमा में बार जाके जतना रहे चिटकी भिड़ा के सारी के बार ले गए कहले जे चुप वो खाली ऊपर के दुकानी में गले ले हम देख गोदाम में सका बार ले ए प्रदमन बाबू कनिया ने जितना याद कइलो खबो भुलाइल हो हमारे कहल चुटकेला देश आज कहता तो हमारे कहते कबार दी अरे का तू कमर भैया